भगवान की, आदि माया शक्ति की। ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। नमो शिवाय, ओम नमः शिवाय। जय सेवालाल रे, जय सेवालाल, जय जय बोलो सेवालाल। आहो, जीवन अनमोल। एर किंमतच करतोय नी बाबा। जर समजो कुणसी आजार लागो, कतरा भगवान अनमोल जीवन देन आपण कसे पार्ट तयार करन सोड मेलो। एखादी समजो किडनी डगरगी। जर किडनी दुसर जर ट्रान्सप्लांट करेर जर ठरगो, तो पुन्हा नंतर जे भी खायरो, पियेरो जो कोण ग्रामे पर हे जावच। पण भगवान असे पार्ट तयार करन दिनो आपणे शरीरे माई। एर किंमत कररे कोनी। व्यसने माई जा रे। व्यसने माई जीवडा धोकेम घालीन अधोगतीन जा रे, अधोगतीन जा। मन मन रे मनिया मान संसार खोटो रा। अरे मन मन रे राजा मान। हे, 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 हे। हे नाटा कारण ज्ञानी जन्म मरणा। हे ना माता फल बापू घालो करणा। साधु संतेरी वाणी जाण। ए भाया हो। आहो, ए मन मन रे मनिया मान, मनिया कतो मनक्या। संसार खोटो भाडा। ई तारो मारो, तारो मारो केन जीवडा। ए संसारेम झिजा रे, संसारे माझा। 1200 राणीरो र 1600 सलीरो। गोपीचंद राजा ज्ञानी राजा करारो। ओरी वाते ध्याने माई लेल। आहो, 1200 राणी, 1600 सैली राजा गोपीचंद र। 1200 राणी। आपल्याने एक एकच छ। तरी वो मजा अडकरेचा। पण 1200 राणी, 1600 सैली, अतरा राज जनता करण कारभार हकरो कारभार। मैनावती राणी विचार करणा। काई बोला रे वोई बेटाणा। मारी वाते ध्याने माई लेल। ए माया। आहो, याडी विचार किदी। मारो जे पती हतो, ई मार बेटार शरीर सरको हतो, ई गुरु किदो कोनी, संसार करन नुज मरण रगो, मारो सुद्धा बेटा मरण र जाय केन याडी रोए लाग। याडी झुरे लाग। बेटान एक दन कन बलान लेन, हाई वात केवाळ र, पण 1200 राणी माईती राजान बाजू निकळे देनी राणी वो। जना मैनावती याडी एक दन विचार करी, विचार जा। गोपीचंद राजारी नयणेरी वेळा। चंदनेरो पाटगडी ओढ बेसाना। राणी राजा नयण कराना। आहो, राजा आंघोळीन बेसगो, राणी चारी वळीन हुबरन वन सेंट आतर लगाडन आंघोळी घसघसन कररी। याडी माडी पर जान हुबी री। देखच बेटार शरीर, राजबिंडा शरीर, गोरो पान बेटा। मारो अधोगतीन डर जाय, गुरु करेनी, येन काई मार्ग सपडाळो कोनी, नुज मरण डर जाय। नामे रूपेन आव कोनी, येर कीर्ती जगेम हो कोनी केन याडी उपरेती रोयेन चालू किदी। जना याडीर आंकी माईती जे आसूर बूंद पडी, गोपीचंद राजार पुटे पर पडी। जे परमाण अब घिसलडा जे साहित्य बणावच ओर बाजून जर आपण थांबे, मारो घन लोखंडे पर तपान तो छर्रा वाढो तो आपणे टांगे पर जर पडो, तो वो तो खालडोज लेनावच बाजू। वो परमाण याडीर आंकीर आसू मार जे बूंद राजार पुटे पर पडी, राजान आसो चुट्टो, एखादी लोखंडेर छर्रा चुट्टो जुई। राजा उचो दिट, तो याडी हुबी आणि याडी रोरी, याडी जा। राजा नायण कर लिदो आणि याडी कन जावा, याडी कन जा। राजा रे ज्ञानी विचार करना। होई माता ना तो काई बोलाना। काई करणा तो ना रोयना। आहो, याडीर चरणेम जान मातो मेल दिनोन के लागी, माता, तारे उदरेन आवडा राजबिंडा बेटा छ, राज्य कारभार चलारो राजा छ, तोन कुणस वस्तु लाग्याळ छ पृथ्वी तले पर मन के द के लागो। जना याडी रेन की, बेटा, मन काई चायनी रे, सब भरपूर छ। फक्त मारो एकच वाते वास जीव तरमळाव छ। तारो बाप पण तार शरीर सरको हतो, तारने राजबिंडा गोरो पान हतो। ऊर गुरु न करता अधोगती नुज मरण डरगो छ, तू पण र जायस ई तरमळ छ मार। तू गुरु कर, गुरु शिवाय मार्ग मळेनी। हानो केन गोपीचंद राजा याडी की, जना राजा रेन के लागो, काई हरकत छेनी, मन काई दाडेर मोहलत द, म गुरु करूचु, गुरु द। हाई वार्ता कळगी राणीन। कस याडी एंडी के लागो। अरे आवडा राज्य कारभार छोडन जर बेटान गुरु करन जर लंगोटी घालेन भिक्षा मांगेन जंगलेम जो केन वाट लगाडरी छ। ई कस याडी हणो केन बोडियो घुसघुस करे लाग। अन असे राजार कानेम वाते भरी हो, राजा एंडो छी के लागो तू। तार याडी तोन घरे माईती भार काढ देणो। अन वो गुरुन लान संसार मांडू केरी छ के लागो। कतरा वाईट बोलियो। हाई राजान रिसावगी। राती रातेर माई सैनिकेन के जाव र के लागो। खड्डा खोदो, वो गुरु माई वो खड्डाम घालो, अन घोडेर लीद नाकन उपरेती साफ कर नाको। असो जर हे जाय, तो आंग खरोखरच वो राजारो नाम रेतो काई। पण शेवटी गोपीचंद राजा गुरु करन, आंग भक्ती मार्ग करन, जगे माई नामे रूपेन आलो, नामे रूपेन जाय। कोवल बोला वनमा, कोवल बोला वनमा भाया। कोवळा बोलावण मा। उंडे उंडे घोळा मा। बरवरसेरो भायारो भेण, बापेरी लकडी लीधो हाते मा। बरवरसेरो भायारो भेण, बापेरी लकडी लीधो हाते मा। ए काई बंसी घोरायो। ए ढिले। वने मा भाया ढोला। आहो! जगद्गुरु माऊली संत सेवालाल महाराज। हा। बाप जे दिशाम गे, वोज दिशान गे। आज बाप तंबाखू न खातो हणो, बेटा तंबाखू खाय लागो, दारू पे लागो, सब उलटो हे लागो। आहा। ई कसो जमाना हो, कसो जा? 3755 गोवर्धन। हा। जगद्गुरु माऊली लेजान। हा। वनेम चरारो, वनेम जा। चरारो। बाल गोपालेरो मेळो जमान, भायारो चालो जारो वनेमा। 3755 गौरारे धना भाया उलेणा। ए काई बंसी घोरा। ए पिल्ला। आहो, बाल गोपालेरो मेळो, सखा भिका पंथू साथेम र। सारी दाडो खेळ रम रुमान भूक लागी, बाल गोपालेन के लागे सेव्या। जना काई सेवालाल महाराज का कव ना? सेव्या। बारक्या सोर पोरगळ पोरगळ बोर रमरे सारी दाडो अन के लाग सेव्या भूक लागी राब के लागो। काई हरकत छी के लागो तमने ना। पेट भरन खरावूं छूं पण घर मत जान के दो, घर मत जा। ओलडी भरन धूड लायो। ओर माई पाणी घालन शिर्रा बणायो रो वो धूडेरो। याडीर नामेर भोग लगायो। लगायो, लगायो। बाल बचान पंक्तेन बसार लीधो। अन वत वो दन भजन सुरुवात कीधो सेवालाल महाराज। हा, हा। कतरी ताकद। हवा। भाटारो नंगारा। घोरायो। ढाकडार पानेर थाळी। हा। काकरी झांज बजाय, काकरी झांज बजाय। वो भोग कसा लगायो? हा। तारे नामेरो शिरा बणायो मारी याडी। तारे नामेरो गणा बणायो मारी याडी। याडी, तारे नामेरो शिरा बणायो मारी याडी। आहा। तारे नामेरो शिरा बणायो मारी याडी। ए वांगडी न खोदा। ए आंधळेन किदा। नाने मोठेन सारखो वाघाल मारी। तारे नामेरो शिरा कसो खरोखर सेवालाल महाराज। हा, हा। खिलाडी वो काई नाना प्रकारे खेळ किदो, बाल गोपालेन वत लेलेन भोग बणाताणी याडीरो लगाड देन। हा। शिरा बणा नाकोन गोपालेन भोग लगान पंक्तन बसन, ए याडी। हा। वाजडीरो गोदो भर द। हा। आंधळे नाकी दे द। सुकी नंदीन धार चला द। हा। गोर गरिबेन साई कर, खुटा मुंगरीर साई कर, आपणे नाही का? अब देवेर जर खरोखरच विनती किदो तो आंगडी मारो भर। हा। अन पर गोर गरिबेन पर मरेद काचा। हा, हा। ई नीती जेल तोणी आपण बदलेनी, जना तोणी काही छेनी। हा। जर समजो देहे मायरो आत्मा बाबा हो, एज विषय पर बोलू केन वाटच का, तो देहेम आत्मा छ जेल तोणोज आपण छा। अरे। जे वेळेस देहे मायरो आत्मा डर जाय, ई पंच तत्वेरो देह, हा, एक दन अग्नि रूपेम अग्नि खाळो छे ना। पाची जे तत्वेती बळो बळाच, हा, हा, जेर जेर डगर जाळो। एक जणा काय हेगो, धन संपत्ती भरपूर रा, बेटा छेनी, बेटी रदी। ओ बेटीर वाया नातरा हेगे, बाल बच्चा जलम गे। डोकरा शेवटेर स्टेपेन। हा, हा। अब मर पच मर करतो कतो सपडको जीव जाळो रा, वोरे आंग बेटी ओ हुशारपणो किदी। वकीलेन बलाळी दी। हा। वकील साहेब, ई जे प्रॉपर्टी छ हमार बापेर नावे पर, हमार बेटार नावे पर कर दे। वारस वोज, अब बेटा तो कोनी हेते। हा। पछ वकील पत्र लक नाको, प्रॉपर्टीर वसियत जे छ जकोणो दोई बेटीर बेटार नामे पर कर नाको, अन डोकरार फक्त सही लेर रे मेली। हा। वर अंगुठा लेर टाइमेन डोकरा खोक्को कर दिनो। हा। डगर गो, देहे मार आत्मा बाजू डर गो, पछ काई करे साहब। हो रे। सही रेगी नुज लेर। वकील के लागो, अभी तो नामे पर हेनी प्रॉपर्टी, डोकरा मर गो। अब कु करो छो? पछ ये सदीम देवेन अरदास कर लागे, भगवान, हा, तोन ये मार आध प्रॉपर्टी देना काचा। हो रे, हो। पण डोकरार शरीरेम लान जीव घाल। हा। जना पछ हमने सही कर दे, जनी प्रॉपर्टी हमारे नामे पर होच। हा। शक्य छ काई? एक बार गेला, हा, मग नाही आता। एक बार देहे माईती आत्मा डगर गो, हा, पुन्हा होटो आयेनी। जेल तोणी छ, जेल तोणी बोला, चाला, याडी बापेन समाळा। हा। अन जर डरंग बोध गो, हजारो लोकुर पंक्ते वटाडन काई मतलब छे रे। छ जेल तोणी जेरे जेरे घरे माई याडी बाप छ, ओर अतरा पुण्य कोई छेनी। हा। आज सध्या घडीम लोक आश्रमेम ले जान फेकरे याडी बापेन। हा। काई मतलब छे माई ये जगणे माई? का कररे छो? सवार ऊज वेळ आपण बेट बेटा जे जन्मेन घाली मेले छा, हा, वो आपणेम लावाळ, आपणेम जा। करन केन विचारेती वागलो केन आप मारो सहकारी, मारो भाणजो, उ भी दी भजन ले, मच कतरा गौ करू। अब रंगा महाराज एवढे आन तू ल, कोनी ल तू? म दी भजन लेल दो 10 मिनिटेर, वो महाराज ओले रेस तास तास, पण आपण ओतरा वेळ लेर छेनी, का तो पब्लिक बोर हे जावच। 15 ते 20 मिनिटे भजन संपन्न करताना केन, ए नारायण, नारायण। हरी रे करा पारायण, हरी रे करा पारायण, नारायण नारायण। हो, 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 हो। जय बोल पारब्रह्म जगद्गुरु श्री सेवालाल महाराज।